मैं हा एक कैसेट निकालेंव, ओकर बाद में लगातार ऐसे रफ्तार पकड़िस वो कैसेट हा, तो एक अउ दू, तीन, चार, 10 कैसेट निकालेंव लगातार। 10 कैसेट आज भी चलत हे। जब दुकान मन में कैसेट अउ का कहिथे ओला बजाए वाले ला, CD player. CD player. CD player, हाँ। जब दुकान में, एक दुकान में आवे 5 ठन, 10 ठन दुकान वाले मन लाने अउ तुरंत दिन भर में बेचा जावे ओकर। कैसेट लानथे, कैसेट बेचा जाए। तो ये दुकान वाले मन ह, नंदिनी रोड वाले दुकान मन ह मोर घर में आवे। शारदा पारा म आतिस, अउ एती वेती वो कहाँ रहिथे, मोला ताकत रहितिस, अउ कैसेट के फोटो, अउ मैं रेंगते त मोर फोटो दोनों देख के मिलातिस। तो वो दुकान वाले मन बला के मोला चाय पानी पिलावे, नाश्ता करावे। आप बहुत अच्छा गाए हो, आप में बहुत अच्छा कला छिपा है, ऐसे कहिके ओमन ह मतलब शाबाशी देतिन। तो 10 कैसेट में ऐसे मार्केट पकड़िस, ऐसे मार्केट पकड़िस, मैं बता नहीं सकूँ। कहने का मतलब का है,